बोलो भादरिये हरिराय की जय हो, जय हो। विराजमान जिता भी गुणी आदमी विराजा है और जिता भी सिरदार विराजा है, जका ने सबसूं पहला आज बहुत अच्छी बात है, बहुत ही खुशी रो दिन है। घर में टाबर जन्म लेवे नी तो ही जी अति खुशी हुवे परिवार ने और गांव ने। आज साक्षात परम पिता परमेश्वर परिपूर्ण परमात्मा कृष्ण जन्माष्टमी है। तो आपने सबने प्रार्थना है कि भजन संध्या, जागरण, सत्संग कठे भी चाले, सब एक समान हुवे साहब। तो प्रेम आपरे बीच में जिता भी जागरण राख्यो है आज, जका ने प्रथम कार्यकर्ता जिता भी है, बाने बहुत बहुत धन्यवाद। ठाकुर जी महाराज री असीम कृपा रहे बारे माथे। और विशेष आज रा मुख्य कलाकार तोलाराम जी सोनी, राजस्थान ही बल्कि भारत के कोने कोने में आपरी आवाज रो जादू बिखेरियो है साहब। और विशेष बाल कलाकार हमारे बीच में बाई मीना कटारिया, वे भी सुरीली आवाज में भजन गाया है। और मैं तो ज्यादा कर हुकम वो बाजो ही बजाया करूँ, गाने रो राखूँ शौक। अगर भजन में शब्द में कोई त्रुटि हुई जाए तो गुणी आदमियों प्रार्थना है कि क्षमा करे, पण आपने विशेष मारो सब सिरदारां ने निवेदन है, विशेष है कि भगवान रो जयकार आपने बोलणो है। बोलो कृष्णचंद्र भगवान की। क्या बात है, जका जयकार लगाई है, जका ने बहुत बहुत धन्यवाद। और जका कई मारा हाथी लारे बैठा है, खाली कोशिश ही करी है भाई, अगला बोले है बूढ़िया, बाने ही धन्यवाद। और मैं निवेदन कर दी और प्रार्थना कर दी, भले ही नहीं बोलिया है, पक्का बैठा है, जका ने धन्यवाद है। सदा नहीं रंगराग, सदा ना मृदंग बाजिए, सदा नहीं धूप छाय, सदा ना इंद्र गाजिए, सदा ना लक्ष्मी थिर रवे, सदा ना काले केश। बेताल कहे सुन विक्रमदीत, सदा नहीं राजा देश। ओ जागरण आ जन्माष्टमी डेली को आवे नहीं, 12 महीना में एक बार आवे। भगवान री असीम कृपा हुवे जद आ रात मिले। तो अपन ई रात में लारे को रहणो नहीं। भगवान जन्माष्टमी रो खुशियां सबने मनाणी है। और भगवान आगे प्रार्थना करी, हे भगवान, जो भी ए साल, 2 साल, 3 साल में संकट आयो है, चाहे मिनखा माथे आयो है, चाहे गायां माथे आयो है, ई दुख रो निवारण करणो है। खाली आपां बोलवा कर दी, जागरण लगा दी, वा फॉर्मेलिटी होगी। मन ही मन परमात्मा हूँ प्रार्थना करणी है, हे भगवान, थारो नाम गोपाल है, तो ई गायां माथे किण प्रकार रो संकट है? तो मन ही मन परमात्मा ने याद करे तो भक्त वत्सल भगवान है। भगत ने होणो चाहिए विश्वास। तो भक्त भगवान आगे प्रार्थना करे और भजन द्वारा लिखे। बंसी वाले श्याम राय, मुरली वाले श्याम राय, प्रभु एक हर मारे सामी देख, नैणा में रमाय लूं तने कर काजल री रे। भक्त प्रार्थना करे, बंसी वाले सांवरा तू एकर माखानी देख, नैणा में रमाय लूं कर काजल री रेख। और भगवान भक्त री लाज जरूर राखे है, पण भक्त ने होणो चाहिए विश्वास। तो कवि कल्पना लिखे, एक कृष्ण गरीब निवाज है, मोहब्बत राखणी के हार। एक पतरा ही पहलाद भी गज की सुण ली पुकार, पुकार, पुकार। गज की सुणी पुकार और आप हरि पैदल धाय। एक लियो जेन मार, प्रभु गज को फंद से छोड़ाए। अरे साहब, आ बात शायद मैं आपने कही जी समझ में आ गई, आप सब गुणी आदमी बैठा हो। अगर रेडियो री ज्यादा आवाज है, वो ज्यादा करे नी तो आपां साफ कर लियां, आवाज एकदम मध्यम बणा लियां। गावण आळा और सुणण आळा रो एक मत हुवे, जद जार जागण भजन जमे साहब, अर बीरो आनंद आवे। और गावणिया बजावणिया जिता भी हुवे, जकां ने म्हारो विशेष निवेदन है कि सभा जको मांग करे वो भजन गावणो जोईजे। तो तोल जी भजन सम्राट है साहब, बे भी आपने जो भी मांग करो तो भजन जरूर गाए। इणमें कवि लिख्यो, कृष्ण गरीब निवाज है, कृष्ण गरीब निवाज है, वो पत राखण के हार, पत राखी प्रहलाद की और गज की सुण ली पुकार, गज की सुणी पुकार, आप हरि पैदल धाये, लियो ग्रह ने मार और गज को फंद से छुड़ाए। तो भगवान भगत री लाज राखे, पण भगत ने थोड़ो घणो होणो जोईजे विश्वास। आपां चार घड़ी सांयती बैठा कोनी। जणा भगवान भोळो थोड़ी है, कुम्हार घरूं एक मटकी लावां, 100 बार बजावां, आवे नी, 100 रुपया लागोड़ा है। भगवान इतो भोळो थोड़ी है। तो ई भजन में कवि भक्त नरसी मेहता भगवान कृष्ण अरदास करे और लिखे, हे भगतां रे क्यों नहीं आयो रे, हे म्हारा सांवरा, तू संतां रे क्यों नहीं आयो रे। आओ म्हारा नटवर नागरिया। पधारो म्हारा नटवर नागरिया। भगतां रे क्यों नहीं आयो रे। म्हारा सांवरा, हे संतां रे क्यों नहीं आयो रे। हे पधारो म्हारा नटवर नागरिया, आओ म्हारा नटवर नागरिया। हे नामदेव काई थारे नानो लागे, नामदेव काई हे प्रभु नानो लागे। हे जिणरो छपरो छायो रे, हे म्हारा सांवरा, जिणरो छपरो छायो रे। हे म्हारे मुलाका, हे प्रभु छावण दे दो। जाट री, हे प्रभु भक्ति पुरबली धन्य भगत री, हे प्रीत पुरबली धन्य जाट री, हे भाई भक्ति पुरबली, हे जिणरो खेत निपजायो रे, हे म्हारा गोविंदा, जिणरो खेत निपजायो रे, हे बीज ले हे प्रभु संतान भांजो, तू बिना बीज निपजायो रे, म्हारा सांवरा, बिना बीज निपजायो रे। आवो म्हारा नटवर नागरिया, हे पधारो म्हारा नटवर नागरिया। साधार तू नहीं आयो रे, हे म्हारा सांवरा, तू तार चीरे क्यों नहीं आयो रे? आवो म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। ओ छोरा। हे कर्मा काई थारे प्रभु काकी लागे, कर्मा काई थारे ओ काकी लागे, कर्मा काई थारे काकी लागे। हे जिणरो खीचड़ो खायो रे, हे म्हारा सांवरा। अरे, क्या बात है, बहुत अच्छी बात है कि गावण वाला री सुणण वाला ने थोड़ी बात समझ में आवे। वास्तव में सब सुरीला बिराजा हो। ए भाई जी यार, ये हारमोनियम री आवाज खुलाई है, जद मने थोड़ी तसल्ली होगी कि वास्तव में समझदार बिराजा है। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। हे जिणरो खीचड़ो खायो रे, हे म्हारा सांवरा, हे जिणरो खीचड़ो खायो रे, हे धाबलिए हे परदो कीनो, तू रुच रुच भोग लगायो रे, म्हारा सांवरा, तू रुच रुच भोग लगायो रे। आओ म्हारा नटवर नागरिया, हे पधारो म्हारा नटवर नागरिया। भगतां रे आयो रे। आज सीधा में क्यों नहीं आयो रे? आओ म्हारा नटवर नागरिया, हे पधारो म्हारा नटवर नागरिया। इण प्रकार नरसिंह मेहता नए नए प्रकार रा भगवान ने ओळबा देवे। के हे भगवान, अनेकों अनेक भगतां रे तू आवाज रे लारे लारे पहुंच्यो है, तो मैं भी थारी भक्ति करी है। आज काई म्हारे सेवा में चूक पड़ गई। और भगवान ने नरसिंह मेहता याद ही किसी जगह करे कि जिण टेम में नानी बाई रो मायरो भरणे वास्ते जावे और पर गवाड़ में जावे और कने भाईराम कने कुछ नहीं, ठन ठन गोपाल, चंदन सिवा कोई धन नहीं। और का हाथ में इकतारो, एक भगवान ने याद करे। का म्हारे तोड़ जी कह जी की बात बोले, भूरिया हाथ। जद भगवान हूं प्रार्थना करे और नए नए प्रकार रा ओळबा देवे, हे भगवान। और नरसी मेहता भगवान आगे करुणा भरी पुकार करे है और भगवान किण प्रकार भक्त री लाज राखे, देखिए। हे कै नरसीलो, अब सुण ले सांवरिया। हे कै नरसीलो, अब सुण ले सांवरिया। अब आणो है तो आजा रे। हे म्हारा सांवरा, हे आणो है तो आजा रे। हे ब्याव सगा में अब भूला लागा। हे भाई सगा में, हे भूला लागा। अब क्यों लाज गवावे रे? हे म्हारा सांवरा, तू कांई लाज गवावे रे? आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया, भगतां ने क्यों नहीं आयो रे? हे संतां ने क्यों नहीं आयो रे? हे आज रो जागरण एक श्याम, एक श्याम भगवान श्री कृष्ण के नाम। आज रा मुख्य कलाकार तोलाराम जी सोनी, गांव सीणियाला, और साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है भाई ताराचंद जी सोनी, गुरु कृपा डीजे साउंड, सिंध गुरु, ढोलक बजावे भाई विक्रम बीकानेर, पैड बजावे भाई सुभाष, और बाल कलाकार गायिका बाई मीना कटारिया और राजस्थान में बहुत ही अच्छा अच्छा सुरीला सुरीला कलाकार है। म्हारो नाम छोटो सो के भाई बलदेव, पाकती गांव है राशीसर। और जींद बजा रिया भाई अर्जुन भाई और सब भक्त समस्त कार्यकर्ता जका भगवान ठाकुर जी रो जागरण लगा रिया है, बाने बहुत बहुत धन्यवाद। और जय श्री राम संस्था रे द्वारा वो जागरण लाग रियो है और भक्त भगवान आगे प्रार्थना करे और लिखे। हे म्हारा सांवरा, हे संतां रे क्यों नहीं आयो रे, साधां रे क्यों नहीं आयो रे। आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया, आओ म्हारा नटवर नागरिया। बोलो मोर मुकुट बंसी वाले की। क्या बात है। बोलो भक्त वत्सल भगवान की। बोलो आईनाथ की। अजमल घर अवतार की। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ठीक है हुकम।